देवत्वं राजराजोषि मर्त्योऽपि ब्रह्मलोकगः किं स्तौमि नृपकीटोऽहं त्वां जीवनमुक्तमीश्वरम् अज्ञात्वा महिमानं ते सचिवैर्मन्त्रयन् मुहुः यद्धुमभ्यागतो देव दृष्ट्वा ते पौरुषं महत् अतिमानुषमाश्चर्यं पदञ्चापि सचीपतेः दृष्ट्वेतन्निश्चितं देव ब्रह्मलोकागतस्य हि ईदृशं हि महत्कर्म यदाज्ञाकृन्महानिधिः चेतप्रासादप्रवणं मैधेहि सुरोत्तमं त्रैलोक्यवासिनो देवा यदाज्ञावशवर्तिनः जैमिनिरुवाच इत्थं विज्ञापयन्तं तं दालं नृपतिकुञ्जरं समयमान उवाचेदं राजन् किं बहुभाषसे भवानपि हरेर्भक्तः सार्वभौमो महीपतिः सामान्यमेतद्राज्ञां वै स्वामित्वं भुवि वर्ततां साम्प्रतं हि भवानत्र पृथिव्यामेकपार्थिवः नृपायत्ताः क्रियाः सर्वा मर्त्यानं महतामपि अष्टदिक्पालकांशैस्तु ब्रह्मणा निर्मितो नृपः न ह्यल्पपुण्यकृद्राजा प्रजापालनतत्परः इह कीर्तिं च धर्मं च अमुत्र गतिमुत्तमां प्राप्नोति राजसार्दूल विशेषात्वं तु वैष्णवः प्रासादे स्थापयेज्जस्तु हरेरर्चां विधानतः न देहबन्धमाप्नोति याति विष्णो परं पदं माधव प्रतिमामेतां दारवीं शुभलक्षणां साक्षान्मुक्तिप्रदां भूप स्वयं स्थापितवानसि निर्विघ्नं कर्म ते जातं मम मन्वन्तरं गतं भवेद्वा संशयो मेऽत्र न स्वतन्त्रश्चतुर्मुखः प्रतिष्ठायै प्रार्थितोऽयं तदन्यः स्थापयेत् कथं साक्षात् अवरसाक्षादार्भवतारस्य प्रासादस्य नृपोत्तमः सन्निधानेन चेदत्र विधानानुग्रहिष्यति तदेनं स्थापयित्वा तु चतुरूपं जनार्दनं समर्प्य त्वं गमिष्यामि त्वमेवोपचरिष्यसि नित्योपचारयात्राश्च उच्चवांश जगत्पतेः यानेवोपदिशे देवः स्वयं वा प्रपितामहः तान् स्थान् प्रयत्नान् कुर्वीत राजा वै धर्मपालकः ततः शगालो नृपतिः श्रुत्वा तच्चिन्तितं स्वयम् इन्द्रद्युम्नादिष्टमेत दिदिप्राप पराङ्गमुदम् तस्थौ तस्यान्तिके गाल आज्ञाकार इव स्वयं तत्तदाशु करोत्येष इन्द्रद्युम्नो यदादिशत् एवं संभृत संभारः सिंहासनगत प्रभुः देवैः परिवृत इन्द्रद्युम्न शक्र इवावभू ततो श्रूयन्त निनदा दिव्यदुन्दुभिजा शुभाः मृदङ्गवेणुवीणादि तालकाहालनिस्वनाः ऐरावतादिकरिणा डुङ्हितानि बहूनि खे समन्ताज जयशब्दाश्च पुष्पवृष्टिविमिश्रिताः आकाशगङ्गासलिल कणामन्दारमिश्रिताः दिव्यस्रगलेप मधु दिव्यस्रगलेपधूपानं गन्धा दिव्यापिनस्तथा वैमानिकानं देवानं किङ्किणीजालनिष्पनाः ततश्च तेजसाम्राणि रोदसी मध्यपूरकः आविरासीत् क्षितिगत नयनाच्छादकोदिजाः उत्तोलिताक्षिमालाभिः प्रजाभिर्वीक्षितः पुराः ततक्रमात् सन्ददृशे भीमानाग्र्यं प्रजापतेः स्वर्णहंससते स्कन्धे नोष्यमानः समन्ततः दिग्पालैश्चामरव्यग्र करैरासेदितः पुराः ॐ जाह्नवी जमुना नीर प्रकीर्णककलेवरः पार्श्वयोश्चन्द्रसूर्याभ्या मुभाभ्यामातपत्रके
धार्यमाणे शनिर्वायो गति चंचल चोलके ब्रह्मर्षिभिर्गोतमाद्यैः स्तूयमानो रहस्यकैः तन्मध्यस्थः प्रजानाथ इन्द्रद्युम्नादिभिस्तुतः आलोलितैर्देवगणैर्जय शब्दैरभीष्टुतः रम्भादि काभिर्वेश्याभिर्नृत्यते स्म ससाध्वशं हा हा हू हू प्रभृतिर्भिर्गीयमानश्च गायकैः सिद्धविद्याधरगणैः सादरञ्चोपवीक्षितः कृताञ्जलिपुटेर्दूरात् तपस्सुभिरुपासितः सावित्री शारदे तस्य वाक्प्रबन्धैर्विचित्रकैः तोषमासादयन्त्यौ च को अन्यस्तदतोषणे क्षमः जाह्नवी जमुनानीर प्रकीर्णितकलेवरः जाह्नवी जमुनानीर प्रकीर्णितकलेवरः जे च गन्धर्वसिद्धाद्य नारद प्रमुखाद्युजाः वेत्रहस्ताः सविनया दिव्यसोपानदर्शकाः सम्पदः समहानाशि देवानां दिवि गच्छतां न कोऽपि गण्यते देवः को वा केन पथा व्रजेत् अहं पूर्विकया तेषां व्रजतां त्रिदवौकशां सम्मर्दातिशयात् तेषां विभ्रंशो स्ववाहनैः स्रष्टा पाताल संहर्ता जगतां जो जगन्मयः साक्षात् व्रजति तत्रेषां सुराणां महिमा कुतः तं दृष्ट्वा साध्वशान्नम्रो भक्त्यो बद्धाञ्जलिर्नृपः तैर्दैवैर्गालराजेन नारदप्रमुखेन च सहितो धरणिं प्रयात् सहितो धरणिं प्रायात् साष्टांगं प्रणिपत्य च उत्थाय परया भक्त्या प्रहुष्टेनान्तरात्मना पुलकाञ्चितसर्वाङ्गं स्वं मन्वानः कृतार्थकं पुरतो जगदीशस्य पश्यञ्चुद्धं पितामहं कृताञ्जलिपुटो राजा मम जानन्दसागरे ओम श्री हरये नमः ओम श्री हरये नमः ओम श्री हरये नमः इति श्री स्कान्दे इन्द्रद्युम्नस्य भगवत् प्रतिष्ठा योजनं नाम षड्विंशो अध्यायः श्री कृष्णार्पणमस्तु गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधारमण हरि गोविंद जय जय राधारमण हरि गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधारमण हरि गोविंद जय जय राधारमण हरि गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गंगा की जय जय जमुना की जय जय गंगा की जय जय जमुना की जय जय काशी वासी शिव शंकर की जय जय काशी वासी शिव शंकर की जय जय गोविंद जय जय गोपाल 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 जय जय राधारमण हरि गोविंद जय जय राधारमण हरि गोविंद जय जय राधारमण हरि गोविंद जय जय जगन्नाथ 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 पाहि मां जगन्नाथ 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 रक्ष मां महाबाहु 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 पाहि मां महाबाहु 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 रक्ष मां वासुदेव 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 पाहि मां
जगन्नाथ रक्ष मां वासुदेव पाहि माम्